सेवालाल महाराज की जय। कत वाज तार थाळी रे नंगारा कत। DJ Yash. अनेक अनेक गामी माई भावो, अनेक अनेक बालबच्या पत्नीर बाजूलेन, तांडरीर बाजूलेन बोलच, अरे, 9 मिना 9 दन पेटेम रकाडी तोन रे, झडी पडगी। एक एक मिनार, एक मिनार भावो, एक महिन्याची झड आली, पाणी पाऊस सुरू झालं। तो ओळणीरो फेट्या करन पेरी मार याडी, अन बाजेर हेट पोता पर्या तोन सवारी, अन सार रात अंगार तापन ताणी याडी बाप दन काढे। अरे छोरीरो वाया टाइम आवगो। कन रप्या कोनी वेतो। लोकू कन जान ताणी भावो, सावकारे कनती पिसा मांगन लाय बाप। लोक केन लगे, अरे वेतडू दरवाजे कन आवगो रे, मांडवा मा लेरे चा रे, कपडा बदला रे। बाप कला, मन कोई देखेवाळ छे बाबा, पण पिसा शेकडाती काढन लायचू नी, मार छोरी वाया माई काई कमी न पडेन चावच करन ताणी, धास धासन ताणी पंगत वाढो, पात्र वटाय, राम राम कर, बन चेपलेर बाप, मी मीना माई बाबो छोरीर वाया करन ताणी वाट लगाय। अरे ढावले माई तू रोई। बाप रोय कोनी, छोरीन वाट लगाय रे बाप। चक पसारो जेर जेर देर भात। बाजे पर्या सरण्या उपरती लेन ताणी सरण्या भिंजावस तो रोयवाळो बाप। आजकाल हे सोशल मीडिया वाळे छिचापूर कनी समजेवाळो छे। अरे मे मिना माई भूगोले नकाशा पर जतरी रेस छेनी, ओतरी रेस याडी बापेर टांगे पर्यात बाबो आज। पण उंदुर किंमत कनाई दकावाळ छी याडी। 70-70 बापेर खांदे पर्या, ये दारू पाई 25 वर्षेर बालबचार डेड बावडी चाली रे। तांडे तांड आज ओसाड पडगे, समजदार लोक परेशान छ। तांडे माई छिचापर केनी बोले देनी। कोई बोले जर के पहिले जर एखादी बाई जर एखादी बोडी सासून जर लढाई करती ती तो हमारी याडी वन केती ती बाई, तार सासू हमार देखत लोकुर घर भाजी खुडन ताणी, लोकुर भांडा घसन ताणी दन काढी। अन तू काले कनती आवगीन एकदम कळजो तोडेनी बोलरी छी बाई, हनु म्हणून ओ याडी आज तांडे माई परेशान छ बाबा। करन ताणी भीक मांगूच बाबो, कारण आज जर तांडे माई जर ये वाते पर चिंतन मंथन न किदे नी, तो आयवाळे काळे माई तमारो हमारो बंजारा समाज कत छ। अरे हम देखाचा 70-70 वर्षेरी आज बी याडी कनई बाजे हुंड्यांग बेटी कोनी का? कारण याडी बापे घरती छेनी के संस्कारे साडी नेसन ताणी लाई। नेसनी माहेरची साडी, नेसनी माहेरची साडी, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी, नेसनी माहेरची साडी। बाई, तार बाप वेंडो छ। तार बाप, तार बाप लोकू कन वावर गाळ मेलन ताणी तार वाया कराय बाई, काई वेजाय तरी चाले, पण बापेर झंडा नको मग। वो दन आठवण करो। अरे चप्पल कोनी ते बापेर टांगे माई तो ढाकण्यार पान बांधन ताणी बाप कष्ट करन ताणी लाय। आज छिचापर कच, बा तोन हम पोसानी रे, याडी तोन हम पोसानी। 70 वर्षेर याडी बापेन जाणू कत प्रश्न निर्माण छ बाबा। नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी। अरे सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची बाप बाबो तांडे माईती बना चपलेर जावच। अन छिच्या पर बापे देखत मोटरसायकले पर्या। काई दंद काढच रे वा। जननी ऐसा पुत्र दे, नाहीतर बिचारी वाच न गमाय अपमान। मार तालुका मा घटना बाबू, स्वतः बाप वावर वेचन ताणी छोरीर वाया किदो। 25 वर्षे माई छोरी विधवा वेगी। शाळे माई छोरान बलायन की, बाळा, तुझा बाप देवा घरी गेला रे, तुझा बाप देवा घरी गेला बाळा। छोरान वाटो मार बाप देवे घर चलो गो, म्हणजे बा सवार पडले होतो आवच। छोरा घर आयो, पुरे तांडे लोक जमा वे मेले ते। घरे उंड्यांग डपडा वाजवणो चालू वेगो। छोरा याडी कन गो, याडी, मार बापेन का बसार मेलेच खुर्ची पार्या? याडीन शब्द कोनी येते। 25 वर्षेर भेन बिचारी दातकळी बेसरी ती। छोरा दादी कन गो, दादी, मार बापेन का बसार मेलेच? दादी कला, बाळा, तार बाप देवे घर चालो रे, तार बाप देवे घर चालो। छोरान वाटो मार बाप देवे घर जारोच, घर आवो। दांगणे माई डपडा वाजरो, डपडा नाचणो चालू कर दिनो। तांडे माई नायक कारभारी आये, बाळा, ये डपडा नाचणो न रे, कोनी, मार बाप देवे घर जारोच। छोरा केरी बापेर सामनो कोनी। ओर बापेन काढना के, हांगोळी कराना के, तिरडी बांधना के, तिरडी वटाली दे। आंग आंग डपडा वाजरो, डपडा छोरा नाचरो, काही लोक पिसा फेकरे। काही लोक छोरान समजारे, छोरा नाचता नाचता पिसा वटायन लोक करा, बाबा, ये मटी पर पिसा वटातू आयनी रे, वटाणू ना। कोनी, मार बाप दररोज दारू सारू मार याडीन दररोज मारच नी। मार बाप जना देवे घरती होटो आय, बापेन की म, बाबा, मार याडीन मत मार अब। तोन मिरवणुकेर ले जारे ते, देवे घर ले जारे ते, जना छिनके अनेक लोक तापर पिसा फेकरे ते, कोई फूल फेकरे ते, ई पिसा तार सारू जमा कर मेलो छू म। केरी सांभळो कोनी, पिसा वटातो छोरा मशान भूमी तोणी गो। चिताप मेल दिने, अग्नि देना के, पामण जे जको घर चले गे। लोक आपणे रीति रिवाजेनुसार बाटी लाय। बाळा, बाटी कोनी? कोनी, मार बाप का आरो कोनी, देवे घर चलो गो, कना आवच, मार बाप आय जनाच बाटी खायू। रातभर छोरा बाप कना आवच करन ताणी वाट देखो। तिसरी माई रे तो काही समजरो तो कोनी। भूको सोगो, परबाती उठन ताणी शाळेम गो। सारी वर्गे माई छेचा पर रमरे ग्राउंडे माई। ई झाडेर बेसन ताणी फक्त रडो तो। काही ओर मित्र कना आये, बाळा, चाल ना रे, खेळू ना रे, का रडत आहे रे तू? सकाळपासून रडत आहे, काय झालं? नाही रे, कालपासून माझा बाप देवाघरी गेला। कालपर्यंत माझ्या घरात चूल नाही पेटली, अन्नाचं कण नाही शिजलं रे। माझी आई रडत आहे, माझी माय रडत आहे, माझी आजी रडत आहे, माझे बाबा कधी येतील मालूम नाही, पण कालपासून मी उपाशी आहे रे। मित्र चिडायला लगे, तुझा बाप देवाघरी नाही गेला, तुझा बाप मेला रे। छोरा झाडे हेटे उठो, मित्र कॉलर पकडली तो, माझा बाप मेला नको सांगू रे। काल प्रत्येक लोक सांगत होते, माझा बाप देवाघरी गेला, माझा बाप नाही मेला। मित्र चारी वळती आवगे, नाही रे, तुझा बाप मेला, तुझा बाप मेला, तुझा बाप मेला। येर कॉलर पकड, ओर कॉलर पकड। मॅडमे कन रोतो गो, मॅडम, यांना सांगा, माझा बाप मेला नाही, माझा बाप देवाघरी गेला। मॅडम पेटेम लगाई, बाळा, तुझा बाप देवाघरी नाही गेला, तुझा बाप मेला। दप्तर फेक दिनो, घर धाटो आई, याडी, का खोटू बोली माती तू? अरे तू काले तोणी केती ती मार बाप देवे घर गो करन ताणी। मार मॅडम केना की मार बाप देवे घर कोनी गो, मार बाप मरगो, डबल आईनी आव। अरे 25 वर्षेर भेन, ओ छोरा बाळेन पेटी कन लगाई, बाळा, अरे मार बाप गलती करनाको रे, ती एक करवेचो मार बाप। मार बापेर मित्र फसाय, छोरा दारू पीतो तो मार बापेन के की छोरा निर्व्यसनी छ करन ताणी मार बाप मित्रे भरोसो रकाडो, मन देनाको बाळा, तार बाप दारू पी पीन ताणी 25 वर्ष वई, तोन आणि मन छोडन चलोगो बाबू। मी विनंती करतो, आपल्या मायनं पवित्र दूध पाजलं, आपल्या मायच्या पवित्र अमृत दुधातनी दारू ग्लास मुंडेन लगाते वेळेस फक्त विचार करो की आपण याडी पवित्र दूध छ, व पवित्र दुधात दारूची भेसळ करणारी हलकट आवल्यात। आई की मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तोनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तोनी नाही पाणी पाजिले. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला, उगीच ताण नको देऊ कशाला. नको देखावा दाखवू जगाला, मोडला नाही कधी रुपया ऋणाला. मोडला नाही कधी रुपया ऋणाला, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तोनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळी रे बाळा, तोनी नाही पाणी पाजिले. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. माझ्या कुशीतला असूनी तू बाळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, माझ्या जीवाचा बनलास. तुझे जीवनभर पुरविले लाड, राहून अर्ध पोटी सांज सकाळ, राहून अर्ध. मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तोनी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तोनी नाही पाणी पाजिले. म्हणून बाबू, तो बाप आपल्या पोरांना ठेवलं पाहिजे. आणि याच्यासाठी बाबू, आज पूर्ण मंडळी, अनेक याडी बापूर आंखीम पाणी. अहो बाळा, हे दंतकथा नाही आहे, हे व्यथा आहे तांड्यातली. करन ताणी बाबू की चार दनेर